के तेरे भगत बुलावां मां, जागरा करा के तेरे भगत बुलावां मां, नाले दर्शन पावां जोतां वालिए मां, घर मेरा निक्का जेहा। नाले दर्शन पावां जोतां वालिए मां, घर मेरा निक्का जेहा। तैनूं कित्थे मैं बिठावां शेरां वालिए मां, घर मेरा निक्का जेहा। तैनूं कित्थे मैं बिठावां शेरां वालिए मां, घर मेरा निक्का जेहा। जय हो। दिल वाली मूर्ति च तैनूं मां बिठावां मां, दिल वाली मूर्ति च तैनूं मां बिठावां मां, तैनूं मां बिठा के तेरी आरतियां गावां मां, तैनूं मां बिठा के तेरी आरतियां गावां मां। मैं तां बलिहारी जावां शेरां वालिए मां, घर मेरा निक्का जेहा। मैं तां बलिहारी जावां जोतां वालिए मां, घर मेरा निक्का जेहा। तैनूं कित्थे मैं बिठावां शेरां वालिए मां, घर मेरा निक्का जेहा। तैनूं कित्थे मैं बिठावां शेरां वालिए मां, घर मेरा निक्का जेहा। घर मेरा निक्का जेहा, हां, घर मेरा निक्का जेहा, हां जी, घर मेरा निक्का जेहा, हां जी, घर मेरा निक्का जेहा। जयकारा शेरां वाली दा, बोल सच्चे दरबार की जय, सतगुरु महाराज की जय। ओम नारायण श्री राधे, हरि ओम नारायण ओम। ओम नारायण श्री राधे, हरि ओम नारायण ओम। ओम नारायण श्री राधे, हरि ओम ओम। ओम श्री राधे, हरि ओम। प्रथम गुरु जी को वंदना, द्वितीय आद गणेश, तृतीय सिमरां शारदा मां। मेरे कारज सकल करो मां। आनंदी आनंद करो। कल्यायनी कल्याण, युगल चरण बंदन करूं। जय जय राधे श्याम। आनंदी आनंद करो, कल्यायनी कल्याण। मैया दो पहर 64 घड़ी, दियो चरणां दा ध्यान। जय मां। नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमम्। देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरये। श्री राधा मेरी स्वामिनी और मैं राधे तेरो दास। जन्म जन्म मोहे दीजियो श्री वृंदावन को वास। बाल कृष्ण लाल की जय। श्री राधे गोपाल भगवान की जय। बोलिए श्री स्थान देवता की जय। जय जय श्री राधे श्याम। जयकारा मां बाबे आली दा। बोल सच्चे दरबार की जय। आइए, चित्तसार सिंधु भगवान श्री राधे गोविंद जी के श्री चरण कमलों का ध्यान करते हुए सभी इस सुंदर रात्रि के श्री हरिनाम संकीर्तन में प्रवेश करें। पधारे सारे वैष्णव जनों को, संत जनों को, विप्र जनों को, सबको व्यास मंच से राम राम, सभी को प्रणाम। सतगुरु आवनगे, फेरा पावनगे। घर मेरे जी मैं सदके जावां उस वेले। जी मैं सदके जावां उस वेले। सतगुरु फेरा पावनगे, घर मेरे जी मैं सदके जावां उस वेले। जी मैं फुल्लां वाला आसन लगाया, जी मैं फुल्लां वाला आसन लगाया, अपने सतगुरां नूं मैं बिठाया, अपने सतगुरां नूं मैं बिठाया। जदों होनगे दयाल कर देनगे निहाल गुरु मेरे। जी मैं सदके जावां उस वेले, जी मैं सदके जावां उस वेले। जी मैं खुशियां च खुशियां मनावां, सारी संगतां माह्नू सदके लेआवां। सारी संगतां नू सदके लेआवां। सतसंग लावणगे वचन सुनावणगे। घर मेरे जी मैं सदके जावां उस वेले, जी मैं सदके जावां उस वेले। लिखण वालिया, लिखण वालिया, लिखण वालिया तूं हो के दयाल लिख दे मेरे हिरदे विच, हां मेरे हिरदे विच गुरां दा प्यार लिख दे लिखण वालिया, लिखण वालिया। दोनों हाथ उठाकर बड़े भाव से मीठी मीठी ताली बजाते हुए, लिखण वालिया तूं हो के दयाल लिख दे मेरे हिरदे विच, हां मेरे हिरदे विच गुरां दा प्यार लिख दे लिखण वालिया, लिखण वालिया। श्री राधे, हरि बोल। मत्थे उत्ते लिख दे जोत गुरां दी, मत्थे उत्ते लिख दे तूं जोत गुरां दी। हो मेरी जीह्वा उत्ते, हो मेरी जीह्वा उत्ते गुरां दा तूं नाम लिख दे लिखण वालिया, लिखण वालिया, लिखण वालिया तूं हो के दयाल लिख दे मेरे हिरदे विच, हां मेरे हिरदे विच गुरां दा प्यार लिख दे लिखण वालिया, लिखण वालिया। श्री राधे, हरि बोल। कन्नां विच लिख दे तूं शब्द गुरां दा, कन्नां विच लिख दे तूं शब्द गुरां दा। मेरा तन मन, ओ मेरा तन मन गुरां उत्तों वार लिख दे लिखन वालेआ, लिखन वालेआ, लिखन वालेआ, तूं हो के दयाल लिख दे मेरे हिरदे विच, हां मेरे हिरदे विच गुरां दा प्यार लिख दे लिखन वालेआ, लिखन वालेआ। मैं नीवां, मैं नीवां, मैं नीवां, मेरा सतगुरु उच्चा। ते मैं उच्चियां दे संग लाई, वारी जावां इन्हां उच्चियां तों मैं, जिन्हां नीवियां संग निभाई। इक ना तूं लिख देईं गुरां दा बिछोड़ा, इक ना तूं लिख देईं गुरां दा बिछोड़ा। भावें रुस्स जावे, ओ भावें रुस्स जावे सारा संसार, लिख दे लिखन वालेआ, लिखन वालेआ, लिखन वालेआ, तूं हो के दयाल लिख दे मेरे हिरदे विच, हां मेरे हिरदे विच गुरां दा प्यार लिख दे लिखन वालेआ, लिखन वालेआ, लिखन वालेआ, तूं हो के दयाल लिख दे मेरे हिरदे विच, हां मेरे हिरदे विच गुरां दा प्यार लिख दे लिखन वालेआ, लिखन वालेआ। हरि बोल श्री राधे। श्री सतगुरुदेव भगवान की जय। जे रब मिलदा नातियां तोतियां, जे रब मिलदा नातियां तोतियां, ते रब मिलदा डड्डूआं मच्छियां नूं। जे रब मिलदा जंगल फिरेआं, ते रब मिलदा गाइयां वच्छियां नूं। वे मियां बुल्लेआ रब उन्हां नूं मिलदा, जिन्हां दियां नीतां अच्छियां ने, जिन्हां दियां नीतां सच्चियां ने। नेईं ओ मिलदे भगवान, पापियां नू नेईं ओ मिलदे। मेरा आखने दा मतलब एह् निं कि न्हाओ निं, धोवो निं, मेरा आखने दा बिल्कुल मतलब एह् निं ऐ। मेरा आखने दा मतलब सिर्फ इन्ना ऐ कि जे इंसान एह् सोचे कि न्हाई धोइयै परमात्मा लभदा होवे ते डड्डुआं ते मच्छियां गी राम लब्भना चाहिदा। जे कोई एह् सोचे कि बड्डा जेहा तिलक लाई लैओ ते परमात्मा तां लब्भी जंदा, तां ते फिर सप्पा गी लब्भना चाहिदा, क्योंकि चंदन दे बूह्टे कन्नै सप्प लिपटे दे होंदे। जे कोई एह् सोचे कि फुल्लां दे हार पाने कन्नै भगवान प्रसन्न होई जाणगे, ते फिर ते बई भौर ते बेचारा उप्पर गै रौंह्दा, ओह् तरना चाहिदा। तरेंगे वही जिनके मन में हरि है। ताली। तरेंगे वही जिनके मन में हरि है, मन में हरि है, मुख में हरि है। मन में हरि है, मुख में हरि है। तरेंगे वही जिनके मन में हरि है। गंगा में नहाने से क्या पापी लोग तर गए? गंगा में नहाने से क्या पापी लोग तर गए? और मछली क्यों ना तरी जिसका पानी में ही घर है। तरेंगे वही जिनके मन में हरि है। फूल चढ़ाने से क्या पापी लोग तर गए? फूल चढ़ाने से क्या पापी लोग तर गए? भंवरा क्यों ना तरा जिसका फूलों में ही घर है। भंवरा क्यों ना तरा जिसका फूलों में ही घर है। चंदन लगाने से क्या पापी लोग तर गए? चंदन लगाने से क्या पापी लोग तर गए? कि सांप क्यों ना तरा जिसका चंदन में ही घर है। सांप क्यों ना तरा जिसका चंदन में ही घर है। मन में हरि है, तन में हरि है। मन में हरि है, मुख में हरि है। दोनों हाथ उठाकर कि तरेंगे वही जिनके मन में हरि है। तरेंगे वही जिनके मन में हरि है। श्री सतगुरुदेव भगवान की जय। मैं सना दा हा, आओ थोड़ा जेहा कथा दा प्रसंग करिए। मैं सना दा हा कि सिक्खां दे पंजमें गुरु, गुरु अर्जुन देव जी होए। गुरु अर्जुन देव जी कोल इक बारी इक आदमी आया, जिदा नाम हा भाई तिलका। ध्रोइयै सुनेओ, कथा बड़ी सुंदर ऐ। जे ध्रोइयै सुनगे तां मजा आना, जे ध्रोइयै नेईं सुनगे ते इ'यां उप्परों लंघी जानी, पता गै निं लग्गना केह् आखेआ, केह् नेईं आखेआ। बड़ी कम्मा दी गल्ल ऐ, ध्रोइयै सुनेओ। एह्दे च गुरु दी महिमा दा पता लग्गना, गुरु महिमा कुसी आखदे। इक भगत आया जिदा नाम हा भाई तिलका। भाई तिलका बड़ा श्रद्धावान हा ते गुरु दी शरण च आया, गुरु अर्जुन देव जी दी शरण च आया। आखदा, "गुरु महाराज जी, मिगी नाम देई ओड़ो हां।" ते नाम ते इक ऐसी चीज ऐ जेड़ा ते रब कोलों बी बड्डा ऐ। अंत में निकला यही परिणाम, राम से बड़ा राम का नाम। हरेर नाम, हरेर नाम, हरेर नाम केवलम। कलौ नास्त्येव, नास्त्येव, नास्त्येव गतिरन्यथा। कलयुग दे विच ते राम और कृष्ण नाम दे इलावा इंसान दी कोई गति नहीं है। जिन्नी देर तक तुहीं भगवान दा नाम नहीं जपगे, जिन्नी देर तक ईश्वर दा नाम नहीं रटगे, उन्नी देर तक बई मुक्ति भी नहीं होनी। नाम केड़ा? जेड़ा गुरु कोलों मिलेआ होवे। गुरबानी च गांदे आ ना, "नाम सदा सुखदाई, हर को नाम सदा सुखदाई। जा को सिमरे अजामिर उदरे, गण काहू गत टारी।" नाम सदा सुखदाई, हर को नाम सदा सुखदाई। पंचाली को राज सभा में राम नाम सुध आई। अंत में निकला यही परिणाम, राम से बड़ा राम का नाम। सब तो बड्डा परमात्मा दा नाम हुंदा। और कलयुग दे विच ते खास करी आखे दा, राम नाम कोलों इलावा कोई होर चीज है ही नहीं जेड़ा सानू पार लाई सके। गुरु दे मूंह चों निकले दा जेड़ा राम नाम होवे, उस राम नाम गी जपियै असें पार लंघी सकने आं। होर ते ज्यादा तुहानू कोई आखे कि बड्डे बड्डे हवन करो, यज्ञ करो, तुसीं करी नहीं सकदे। तुहानू कोई आखे कि हिमालय चली जाओ, जाइयै तप करो, तुसीं तप भी नहीं करी सकदे। अक्खां बंद करियै बैठ गए ते चेता आना कि घर ते गरम गरम फुलका लभदा हा, हैं? घर मन करदा हा ते रसगुल्ले खंदे हे, मन करदा हा ते बर्फी खाई लैंदे हे, पर इत्थै ते कक्ख नहीं लब्भा दा। तिलका आखन लगा, "गुरु महाराज, मिगी नाम देई ओड़ो।" गुरु महाराज ने दिक्खेआ कि बड़ा श्रद्धावान ऐ, कोई बड़ी श्रद्धा ऐ एह्दे बिच, चलो इसी नाम देई ओड़ने आं। नाम देइयै गुरु महाराज ने आखेआ, "तिलकेआ, जेह्ड़ा एह् नाम ऐ ना, एह् सधारण नाम नेईं ऐ, एह्दे उप्पर पूर्ण विश्वास रक्खेआं, पूरा यकीन रक्खेआं, कदी अपना मन उप्परों डुलायां नेईं।" गुरु दा नाम मतलब गुरु महाराज साक्षात तेरे अंदर वास करियै न हुन। मंत्र दे राहीं गुरु महाराज तेरे अंदर चली गेदे न। ते गुरु गी सदा अपने लागे जानेआं। तिलका भाई अपने घर पिंड चली गेआ ते ओह्दे पिंड इक योगी रौंह्दा हा। योगी ने इन्ना तप कीते दा हा कि भगवान शंकर गी प्रसन्न करियै भगवान शंकर कोलों इक वरदान लेदा हा। वरदान च केह् लेदा हा कि जेह्ड़ा बी कोई इंसान मेरे मूंह दा दर्शन करग, उसी 2.5 सालां वास्तै स्वर्ग लब्भी जाग। उसी 2.5 सालां वास्तै स्वर्ग लब्भी जाग। महाराज, जिंदे लोकां दे मूंह काले होए दे, गलत कम्म करी करी, उ'नें आखेआ, कि योगी दे इक बारी दर्शन करने कन्नै 2.5 सालां दा स्वर्ग लब्भी जाना, ते चलो योगी दे दर्शन करी आने आं, साढ़ा 2.5 सालां वास्तै स्वर्ग च वासा होग। स्वर्ग ते सुख भूमि ऐ, स्वर्ग कोई ईश्वर दा धाम थोड़ा ऐ। स्वर्ग ते इक प्रकार दा होटल ऐ, 5 स्टार होटल, जित्थै शैल सुख सुविधा लब्भनी ऐ। जि'यां थुआढ़े कोल पैसे खत्म होई जान ते थुआढ़ा बैग ते समान चुक्कियै होटल दे बाह्र मारदे, इ'यां जिसलै थुआढ़े पुन्न खत्म होने, तुहानू छंडियै बाह्र मारना, फिर तुसीं इत्थै आई जाना। कोई कुत्ते दे गर्भ च आवा दे, कोई गधे दे गर्भ च, कोई फिर मनुक्ख जोनी ते बड़ी मुश्कलें लभदी ऐ। लम्मियां लम्मियां लाइनां लग्गन लगी पेइयां कि ओह्दा मूंह दिक्खियै स्वर्ग दा पासा लब्भग सानू। पैह्ले ते योगी ने इ'यां रक्खे दा हा, जेह्ड़ा कोई आए, मूंह दिक्खी आए। पर बंधुओ, जिसलै बंदे दी चढ़ाई थोड़ी लग्गन लगी पवे, ते फिर ओह् टैम रक्खी लैंदा कि इन्ने टैम कन्नै मिगी मिलना आओ। एह्दे बाद च मेरा विश्राम दा समें, फिर मिलने आओ, फिर मेरा विश्राम दा समें। बाह्र बड्डे बड्डे नोटिस लग्गी गे, सवेरे 10 बजे तो लेइयै 1:30 बजे तक गुरु महाराज दा कोई बी दर्शन करी सकदा ऐ। 2:30 बजे लंच ब्रेक होग, 4 बजे फिर दर्शन शुरू होई जाणगे। इक दिन सारे पिंड आह्ले आए दे, सभी गांव वाले एक दिन सभी आकर बैठे हैं, विराजमान हुए। योगी कहता है अपने शिष्यों को कि क्या इस गांव में कोई ऐसा आदमी है जो रह गया हो दर्शन करने के लिए? क्या कोई दर्शन करने वास्ते कोई आदमी रेही गेदा, कोई वंचित रेही गेदा होवे? शिष्य ने आखेआ, "महाराज, इ'यां ते सारे लोकां ने दर्शन करी लेदे, पर इक तिलका नाम दा बंदा ऐ, उन्न थुआढ़े दर्शन निं कीते दे। पता निं राम जाने कदेहा कोई गुरु मंत्र लेई आए दा, आखा दा मिगी लोड़ गै निं कोई चीज दी।" योगी आखन लगा, "जाओ, उस तिलके गी बुलाइयै लेआओ, उसी आखो कि मैं चाहवां ते 100 सालां दा बी स्वर्ग देई सकना। उसी आखो मेरे दर्शन करने वास्ते आए ते 100 सालां दा स्वर्ग अपनी झोली च पाइयै घर लेई जाए।" पैह्ली बार भेजेआ ते मना करी ओड़ेआ, पैह्ली बार भेजेआ ते मना करी ओड़ेआ, आखन लगा, "मैं निं जाना, मिगी स्वर्ग दी चाह गै निं।" दूई बारी भेजेआ, आखन लगे, "जा, 100 सालां दा तुसी स्वर्ग दित्ता जाग, 100 सालां दा उसी स्वर्ग दित्ता जाग।" जिल्ले तिलका नेईं मन्नेआ, अज्ज योगी उस तिलके दे दर्शन करने वास्ते आपूं अपने आश्रम चों ओह्दे गुरुमुख दे दर्शन करने वास्ते जा दा। दर्शन करने वास्ते जा दा ऐ। जियां दर्शन करने वास्ते ओह्दे दरवाजे उप्पर पुज्जेआ, आखन लगा, "तिलकेआ, दरवाजा खोल, दिक्ख, योगी मैं आपूं तेरे दर्शन करने वास्ते आए दा ऐं। खोल दरवाजा, मेरे दर्शन करी लै, मैं तुगी 100 सालां दा स्वर्ग देई ओड़ां।" ते अंदरों तिलके ने आखेआ कि हे योगी, जे तू मिगी अपने दर्शन देने वास्ते आए दा ऐं, जे तू मिगी स्वर्ग देने वास्ते आए दा ऐं, तां मैं दरवाजा नेईं खोलंग। क्यों? क्योंकि मेरे कोल गुरु मंत्र ऐ, मिगी ना स्वर्ग दी इच्छा ऐ, ना मिगी कोई नरक दी इच्छा ऐ, क्योंकि मेरे कोल गुरु ऐ, मेरे कोल गुरु बैठे दा ऐ। जेह्दे कोल गुरु बैठे दा, उसी स्वर्ग और नरक दी केह् इच्छा? यदि गुरु नरक में भेजे तो स्वर्ग की आस मत रखियो। गुरु नरक च भेजा दा ते स्वर्ग दी इच्छा नहीं रखनी, नरक च चली जाओ गुरु दी आज्ञा मन्नियै। आखन लगा, "ना भई, मैं नहीं जाना, मैं तेरे दर्शन नहीं करने।" आखन लगा, "दरवाजा खोल, मिगी अपने गुरु कोल लेई चल।" आखन लगा, "हां, हां, मेरे गुरु कोल चलो।" अज्ज ओह् योगी तिलके कन्नै तिलके दे गुरु महाराज कोल जा दा ऐ। जियां रस्ते च पुज्जेआ ते योगी दे मना च केह् वैह्म आई गेआ? योगी पुछदा, "तिलकेआ, मिगी जरा एह् सना कि तेरा मूंह बड़ा चमका दा।" आखदे, जप्पन वालेआं दे मस्तक चमकदे ने। जपने आह्लें दा, नाम जपने आह्लें दा मत्था चमकदा ऐ, उं'दे मूंहां दे उप्पर नूर ही अलग होंदा जेह्ड़ा भगवान दा नांऽ जपदे ऐ। जपन वालेआं दे मत्थे चमकदे ने। आखन लगा, "मिगी एह् सना में तेरे कोलों प्रश्न करना चाहना ऐ। प्रश्न केह् ऐ कि तेरा गुरु जेह्ड़ा ऐ, ओह् किन्नेआं सालां दा ऐ? आखन लगा, "इ'यो कोई 40-45 साल दा मेरा गुरु ऐ, 40-45 साल दा मेरा गुरु ऐ।" बोलो श्री राम जय राम जय जय राम।